नाज़रीन वक्त असां नवाब शाह प्रेस क्लब ॿाहिरां मौजूद आहियूं जिते जिस्कम तरफ़ां नींगरी आहे मदिया मशहूरी जंहिंसां मुबैना तौर ते डॉक्टर जिनसी ज़्यादती कयो अचो त हुन सां ॻाल्हि ॿोल कयूं त हू छो हिते बुख हड़ताल ते वेठा। मिठियाणी में डॉक्टरनि जी सिविल अस्पताल में डॉक्टरनि जी गिफ़लत सबबि उतां जे डिस्पेंसर पारां सिंध जी नियाणी मदिया मशहूरीअ खे जिनसी हिरासत सां करण जी कोशिशि कई वई, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कयूं था। जेको आहे सो डॉक्टर हामिद शेख जेको मिठियाणी सिविल अस्पताल में मदिया मशहूरी सां जिनसी ॾाढे करण जी कोशिशि कई वई आहे, उनजी सख़्त लफ़्ज़ में असां मज़म्मत कयूं था ऐं हुनखे जल्द में जल्द गिरफ़्तार कयो वञे। असांजो इहो मुतालबो आला अमलदारनि खां ऐं DIG शहीद मैदराबाद, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान इमरान खान, वज़ीर आज़म इमरान खान, IG सिंध ऐं वज़ीर आला साईं मुराद अली शाह खां असांजो मुतालबो इहो आहे त डॉक्टर हामिद शेख खे जल्द खां जल्द गिरफ़्तार कयो वञे ऐं अदी मदिया सां इंसाफ़ कयो वञे। जी नाज़रीन, हीअ तव्हां जिस्कम ऐं समाजी अॻवान जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। हुनजो चवणु आहे त मासूम नींगरी मदिया मशहूरी सां मुबैना तौर ते जिनसी ज़्यादती जी कोशिशि कंदड़ डॉक्टर हामिद अली शेख खे गिरफ़्तार करे उनखे कड़ी सज़ा ॾिनी वञे। कैमरामैन रफ़ाक़त तराई सां गॾु ज़ुल्फ़कार ख़ासकेली, सिंध TV न्यूज़, नवाब शाह।